दाई, बाबू के दाई। कोन ए दाई, हमर घर में आके एकदम मोहाटी में आके कुकुर बिलाई कस चिल्लात रहिथे। हाँ, हाँ। परेशान हो गे हंव मैं हा। हाँ, हाँ, मैं तोला कुकुर नजर आवत हंव, मैं तोला चाबे बर दौड़त हंव। ते हरस जी? ए, तैं हरस जी। का हो गे? काबर चिल्लात हस? काबर चिल्लात हस? का करत रहे अंदर में? साले ऊपर चिल्ला चिल्ला के टोटा नरी मोर धर ली। अई, तोर भूंकई सुनहूं मैं, घर में कहीं काम नहीं हे का मोर? काम नहीं हे, काम नहीं हे, काम नहीं हे, काम तो जिंदगी भर हे रे बइरी। काबर चिल्लात हे तेला बता। नहीं, त थोकन मया वाले गोठिया ना। काय तोर तीर मया वाले गोठियाहूं? खाली, बुढ़वा होगे तभो शरम नहीं आथे। चाबे वाले गोठियावत हे। थोकन मया वाले गोठिया ना। कइसे नहीं गोठियाहूं? ए, गोठिया ले ना। ते गोठियात हस का? ए, लचोड़ी गोठिया ले वो। काबर चिल्लात हस तेला बता। बात अइसन हे वो। का बात हे? रात दिन गरुवा गाय चरावत हंव, छेरी पठरू ला, अइसने चरावत चरावत आधा जिंदगी गुजर गे वो, कोनो मेर नहीं घूमे रहंव। त मैं ह बड़े भैया हमर दाऊ ह घूमे ल जात हे रायपुर, महूं घूम के आ जातेंव कहिथंव। जा ना, जा। आय? जा। त जाए बर जाहूं। घर के सगरी काम ह परे हे, अउ तोला घुमाई सुझत, ले जा, जा। अरे काम ह त होत रही रे बइरी, जिंदगी भर होही काम ह, काम तो जिंदगी भर हे, घूम ले ह 2 दिन त का फरक पड़ जाही कहिथंव वो। जा ना ता कहिथंव महूं। त जाए बर चल दे हा, त पैसा देबे त जाहूं वो। पैसा? हाँ। कहाँ के पैसा गा? या, परन दिन 3000 के छेरी बेचे हन, ते पैसा कहाँ हे? हाँ, वो तोर घूमे बर तो हरे। त काची बर हे? घर म कहीं सामान हवय? घर के चिंता हे तोला? घूमे बर तोर जुबान चल गे। हाँ? हाँ? कइसे? घूमे बर जाए बर जांगर ह चल गे तोर। घर म कुछु नहीं हे? नहीं हे कुछु सामान। अउ मोर बर चूड़ी बिंदी घलोक नहीं हे। हाँ? त? करम फाट गे दाई हो देखत हस। साले हा, आय, सोन पुतरी कस सजे हे, अउ मोर बर कहींच नहीं हे कहत हे। हाँ, ए तोरे ले तो हरे सब हा। अच्छा, मोर ले नो हे? हाँ, तोरे ले हरे। अच्छा, ते सारे बियावन लाख के करधन कहाँ के? ए हमर मइके के। मोर मइके के। अरे, ये 54 लाख के दे कहाँ के? यू हमर मइके के गा। अरे, चूड़ी पहिने ते हा? यू मइके के। ये गला पहिने ते हा? मइके के गा। अउ कान म हा? यू मइके के। ओ टूरा हा? यू मइके के। ये दादा। एकरे सेती तीजा पोरा में नइ भेजंव दाई मइके मैं हा। आई सुन ना जी। ओ टूरा के साले के सकल ह मोर संग नहीं मिलत हे। सुन ना एती। आय। वो भोरहा म निकल गे जी। कइसे? त जल्दी जल्दी पूछत रहे ना।